सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी चिंटू ह मेरा अपन चेहरा ल देखत रहिसे मोबाइल में, जेला रखोड़ चुके हे अपन हाथ से, है ना। एखर नाखून बढ़ चुके हे, बढ़ गे हे नाखून ह। और बचपन में भी ये ह यही काम करे, एखर नाखून ह ना बड़े बड़े रहे और लइका मन ला जानथा तो ओखर हाथ ह एक जगह नहीं रहे, हिलत डुलत रहिथे। जब गेदा रहिथे तो तब भी ना अपन पूरा मुँह ला खरोच डाले। तो का करो, ओखर हाथ मोजा रहे ना, तो ओला हाथ में पहिनावो। ओइसने अब बड़े होगे तब भी कई बार नाखून ह ज़्यादा जोर से पड़ जाथे, हल्का फुल्का खुजलात रहिथे। तो अउ उहाँ रहो तो नानू काट देत रहिसे, अउ मैं ज़्यादा एखर नाखून काटे में ध्यान नहीं दो, तो बढ़ जाथे एखर नाखून। देखो गाल में खरोच होगे, थोड़ा से वाइट वाइट दिखत हे, तो एल देखत रहिसे, मैं एखर नाखून ला फिर काटे हों, एदे खरोच डरे हे गाल ला। तो एल दिखात रहिसे आप मन ला, एखर नाखून ला मैं काट दिया हूँ। मिलथन आप मन से बाद में। चिंटू, आप भी ऐसे करो, ऐसे करो, इधर देख के, इधर देख के, इधर देखो ना गाइस लोग। मम्मी, मम्मी, इधर से जाओ। क्यों? आप भी करो। ए बेटू, इधर आ। क्या? तू करेगा क्या रे? हाय राम। तो संगवारी हो, अभी हमन ह आए रहे हन रात को ही चिंटू के ड्रेस लेहे बर, ड्रेस और बुक दोनों लेहे बर। वैसे तो निकले रहन हमन ह। हाँ तो बोलो ना भाई, आपको कौन मना किया? चलो बोलो। है तो वहाँ एसी था तो मुझे, अब तो वहाँ ही मैं लेट गया था, जहाँ बैठने का जगह था। सोफे पे। सोफे में लेट गया था। हो गया, बोल लिया। अब मैं बोलूँ, मैं बोल लूँ? तो चिंटू को बोलने का मन लग रहा है। और हाँ। और बाहर में एक कार्टून था। एक कार्टून। हाँ। ऐसे ऐसे ऐसे। हाँ। हाथ हिला रहा था। तो फिर ठीक संगवारी हो, मिलथन आप मन से बाद में। अभी शॉपिंग करत हन एखर स्कूल के। गुड मॉर्निंग संगवारी हो, सीधा सुबह मिलत हन रात के बाद से, है ना। और एदे सुबह के मोर गर्मा गर्म चाय बन चुके हे और टोस्ट के साथ खाबो। जीतू जी बोलत रहिसे कि इडली खाए ल चला इसे करके, लेकिन ना मन नहीं होथे सुबह सुबह बाहर जाए के आज, तो मैं घर में ही बना लिया हूँ। टोस्ट खाए के मन लगिस हे आज चाय के साथ। मुझे थोड़ा थोड़ा आवाज दे रहा था। आ जाओ। तो रात के ना जब हमन ओती ले आए हैं तो फिर भयंकर वाला बारिश होइस हे, तो फिर हमन वीडियो नहीं बना पाए ना बेटू, लाइट भी बंद हो गई रहिसे। वो टेबल लेके नहीं आए, टेबल लेके आओ, टेबल। तो जैसे कि आप मन हा चिंटू के स्कूल ड्रेस ला देख चुके हो, हाँ, लेकिन ओखर खरीदे ल गे रहेन वाले क्लिप ला आप मन के साथ शेयर नहीं कर रहे हों। और एक ही जोड़ी लिए हन अभी, जो कुछ भी लिए हन, एक एक जोड़ी ही लिए हन। और बरसात के मौसम में भी बहुत ज़्यादा दिक्कत होही। एक ठो ड्रेस, शूज़, हाँ, जाओ बेटा। हाँ, आप जला लो, जाओ, ऑन कर लो। तो बहुत ज़्यादा दिक्कत होही बरसात के समय में, और लेल पड़ही। लेकिन अभी इतना महंगा महंगा हर चीज़ मिलत हे ना, तो बहुत मुश्किल होथे। लेकिन बारी बारी से लेबो, अभी थोड़ा टाइम लगही। बाकी अब सीधा फिर मॉर्निंग में मिलत हन आप मन से, जब हमर नाश्ता पानी होथे। और नाश्ता में हमन हा टोस्ट खात हन। और टोस्ट ला देखबे तो बचपन के बहुत ही अलग कहानी रहिथे। हमर बुआ के जेन बेटी बेटा हे, उमन ना बहुत ज़्यादा टोस्ट खाए, पूरा ना एक ठो थाली में पूरा बिछा ले। एला का बोलथे, टोस्ट ला, उमन ला पॉकेट मनी मिलय डेली के 5 रुपया। तो ना उमन टोस्ट खाए सुबह सुबह, पूरा थाली में बगरा के चाय ला ओखर ऊपर में करके फिर ना खाए, वही चीज़ मोला याद आथे। अउ ओ भाई हे एक झन ह डबल रोटी कहे नहीं जाना ना, तो दोलो बत्ती कहे। तो बचपन के कई ठो चीज़ ऐसे रहिथे जेन में उल्टा पुल्टा बोले जाथे, है ना। और हमन ह टोस्ट हमन भी खाए हन, लेकिन वइसनहा ऐसे थाली में बिछा के नहीं खाए हन ओतका, है ना। तो आज दूध के चाय, वाओ, अच्छा लगथे दूध के चाय पीबे त, मोला तो पसंद हे बहुत। और टोस्ट के साथ चिंटू ला भी टोस्ट बहुत ज़्यादा पसंद हे। और ओह ना मोला परेशान नहीं करे अब खाए पिए बर। ओह ला कुछ खाए के मन लगे ना, या फिर ब्रेड ही खाए के मन लगे, "मम्मी मेरे को पानी और टोस्ट दे दो," इसे कही, "टोस्ट पानी के साथ दे दे," इसे कही के। और आज हमन कुछ कुछ खोजत हन, कुछ कुछ करत हन। तो सबसे पहली तो मैं कहे हूँ कि चिंटू के टिफिन ला निकाल दे जी खोज के, इसे कही के। कामा रहिस पता नहीं रहिस, हवय ए पता रहिस, लेकिन कामा हे ए पता नहीं रहिस हे। तो थोड़ा से खोजे मा फिर टाल देतेन, तहन फिर प्रॉब्लम होतिस ओला टिफिन ले जाए बर। तो सबसे पहली ओखर टिफिन ला खोजे गइस और अभी मैं निकालत हूँ, एला धो मांज के रखे ल पड़ही, है ना। और बच्चा मन बर तो काफ़ी अच्छा है टिफिन ह। तीन खंड के हे बढ़िया। तो एक ठो म सब्जी रोटी और एक ठो म कुछ खई वगैरह या फिर कुछ भी चीज़ अलग से, फ्रूट वगैरह या फिर जेन उमन ला पसंद हे तेन थोड़ा बहुत दे दे। और नया नया स्कूल जाथे तो कुछ ना कुछ नया चीज़ देना ही चाहिए। चोको पाई दो ना, बिना स्कूल जाए। ठीक है, तो कुछ ना कुछ नया चीज़ देत रहिबे ना खाए पिए बर, तो थोड़ा खुशी खुशी ओहू मन ह जाथे। और अभी जैसे चिंटू थोड़ा बड़े हो चुके हे अब, है ना, बच्चा है करके तो भेजत नहीं रहे इतका दिन ले, और अब भेजत हूँ तो चिंटू बड़े हो चुके हे, थोड़ा सा सब चीज़ ला समझे लगे हे, तो अब नहीं रोवय स्कूल जाए बर। ओहा ट्यूशन जैसे कि मैं ह पिछले बारी भेजत रहे हूँ तो ओहर जाए बर रोवय, लेकिन कोई भी लइका होय, शुरू शुरू में तो सबे रोथे, फिर ना धीरे से आदत पड़ जाथे। तो अब ना खुशी खुशी जाथे हो खुद से, सुबह जल्दी भी उठ जाथे, रोए गाए नहीं, नहा भी लेथे, नहीं नहा के भी नहीं कहे। तो बस अब टाइम टेबल के हिसाब से सब कुछ चलत हे। पहले टाइम बेटाइम होत रहिस हे, अब सब कुछ टाइम से चलत हे, है ना। और आज तो फिर साफ सफाई भी चलत हे। और भगवान ला मोला मस्त एक जगह सब कुछ व्यवस्थित करके रखना रहिस हे। शुरू शुरू म इसने जेन जेन मेर जगह रहिस तेन तेन मेर रख दिए रहिस हे जीतू जी ह, लेकिन अब टाइम मिलिस तो मैं कहिथौं कि चलो आज अच्छा तरीका से जमा ही दिया जाए। तो जितना भी पूजा पाठ के सामान हे सब ला रेक म रखहूँ। और अभी थोड़ा से फिर भी कतना भी जमात हौं, लेकिन कुछ कुछ बिखरे बिखरे दिखही भाई। बहुत सारा सामान के जरूरत होथे घर बसाए बर, है ना। और कैसे भी अगर गुजारा करना रही तो सिंपल तरीका से भी कर सकथे इंसान ह। और अभी तो ऐसे प्राइवेट काम वाले मन के ठिकाना ही नहीं रहे कहे जाए, है ना। शिफ्टिंग वगैरह भी होत ही रहिथे और सामान भी ज़्यादा रखबे तभो ले प्रॉब्लम रहिथे। नहीं नहीं म फिर कई ठो चीज़ लेवा भी जाथे, जरूरत हे, जरूरत हे, ऐसे वाले, है ना। कतना भी नहीं लेना चाहबे किराया के घर म, लेकिन फिर भी से एक लड़की मन ला कुछ ना कुछ चीज़ के अपन घर म सामान के कमी महसूस होथे। चे मोला बहुत सारा सामान के कमी महसूस होथे, लेकिन कई बार चलाए ल पड़थे और कई बार मन ही नहीं लगे कि नहीं, ये चीज़ एकदम जरूरी छे, कई बार ऐसे हो जाथे। तो अभी मैं हा बिस्तर ला लगात हौं और साफ सफाई करे के बाद म मैं हा पूजा वगैरह करे हौं, गंगा जल वगैरह छिड़क के। और ये वाले जेन चादर हे ना, एहर एही ला बिछा के देखत रहे हौं, लेकिन एह ना ए वाले बेड म छोटे पड़त रहिस हे, तो फिर दूसरा वाले ल बिछाए हौं। तो चलो फिर मिलथन आप मन से शाम के टाइम म। संगवारी हो, अभी हमन हा आ चुके हन बुक खरीदे बर। चिंटू बर बुक लेना है, कल के ड्रेस ले चुके हन। और देख सकते हो कितना मस्त भीड़ है। चलो देखथन का का लेबो हमन। तो अभी हमन हा पहुंच चुके हन और देख सकते हो यहाँ पास कितना भीड़ भाड़ वाली जगह है और इतना महंगा बुक, ओ माय गॉड। अभी तो हमला इतना ही महंगा मिलत हे और जितना ही बड़े बड़े स्कूल में जाबे ना, उतना ही सब कुछ महंगा रहिथे। तो जेन भी दुकान से हमन हा कपड़ा खरीदे हन या फिर बुक खरीदत हन, ये सब ना स्कूल से कनेक्ट रहिथे, अपन कार्ड वगैरह दिए रहिथे, तो स्कूल में ना वो कार्ड ला हमन ला दिए जाथे कि यहाँ से आप लोग ले लेना, ऐसे करके। तो वहीं से ही हमन खरीदत हन, जहाँ से कार्ड मिले हे, मतलब स्कूल से कार्ड मिले हे वहीं। तो अभी सब कुछ ले लिए और एती बर सब कॉपी पुस्तक एखर लेवा गे हे अउ एहर उठा हे। मैं कहते मत उठा बेटा, वजन होही करके, तो बोलत हे नहीं, नहीं लगेगा मेरे को वजन, कहत हे। तो हमर बीच में वही डिस्कशन चलत हे कि इतना महंगा महंगा बुक हे तो पढ़ाई चलो अच्छा होत होही। वैसे बहुत झन बोलत हे पढ़ाई अच्छा होथे, अच्छा होथे, और हमन ला भी लगिस कुछ, है ना, कि अच्छा होथे इसे। तो हमन भी भेज के देखत हन वही स्कूल में, पास में ही है, ज़्यादा दूर नहीं है। तो पढ़ाई तो खैर कुछ दिन में दिखे ल चालू हो जाही ना कि कौन सा तरीका से पढ़ाई होथे, लइका में कतना प्रोग्रेस होथे, तो फिर वो हिसाब से। और ए रहिस ओखर सब बुक, पूरा 11 ठो हे एखर पुस्तक ह, 11 ठो। और ऊपर से एक ड्राइंग बुक भी लगही और कॉपी भी लगही। तो कॉपी मैं एक ही मंगवाए हूँ, कंबाइन कॉपी, जेन म सबे सब्जेक्ट रहे। और बाकी ये सब तो पुस्तक हे, सब ला डेली भेजना जरूरी हे। ड्राइंग बुक ला भले ही सैटरडे को लेके जाही, बाकी सब ला तो डेली लेके जाही। कलर वगैरह भी सब कुछ देहे ल पड़ही। कलर अभी नहीं देवत हव, काबर कि कलर एखर वहाँ छूटे हे, तो मैं एक्स्ट्रा नहीं लेना चाहत हव। अभी एखर पास कई सारा हे, तो बस वही ले आहूँ, तो फिर चल जही एखर काम। और अब सब कुछ लेवा गए, फुर्सत अब, है ना। अब एखर पढ़ाई में अच्छा से ध्यान देना है। तो ठीक संगवारी हो, मिलथन फिर आप मन से दूसरा ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।